शर्त लगाई के 30 दिन तक तो राजा रोड तू मेरे हाथ नहीं लगावेगा, तू ठाडा बणजारे हळके, पर इनको हळके में मत लेणा बणजारे को। 30 दिन में बणजारे आके तेरी ईंट तै ईंट ना भिड़ा दे, 30 दिन तक तू और मैं भाण भाई, अर 31वें दिन तू मेरा लोग और मैं तेरी लुगाई। सजनो, बणजारे को पीट पीट के भगा दिया। बहुत मिन्नतें करी, काम नहीं चल्या। मेहरबानो, बणजारे का एक दोस्त था, मन में सोची के लोहे नै लोहा काटै है। एक दूसरा राजा था जिसका नाम था खंगार। राजा खंगार के पास जाकर, क्योंकि खंगार भी यार था उसका, दोस्त बचपन का, राजा खंगार के पायां में पड़ गया अर के बोल्या वो बणजारा, सुणिए, बड़ी बेहतरीन रागणी। आइए। खंगार राजा तेरी जय हो, तेरी जय हो राजा खंगार, तेरी जय हो। तपस्वी बणजारे, मेरे दोस्त, आज इतने दिन बाद तू राजा तेरे दोस्त के पास आया है, तेरा मतलब चेहरा क्यों उतर रहा है तेरा? आगे भीतर आ। मैं क्यों आया हूँ? हाँ। अरे न्यू तेरे आगे रोणा पड़ गया, तू म्हारा बाळकपण का यारी। बिल्कुल पक्का। एक गलती होगी। के? उस राजा रोड ने छळ करके मेरी खोस लई बणजारी। राजा रोड ने छळ करके मेरी खोस लई बणजारी। न्यू तेरे आगे रोणा पड़ गया, बाळकपण का यारी। ए राजा रोड ने छळ करके मेरी खोस लई बणजारी। ए राजा रोड ने छळ करके मेरी खोस लई बणजारी। ओ, ओ, मेरे भाई। आ, आ, ला, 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 ला। मैं रोऊं और तू ला, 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 ला कर रहा है। मेरे तो समझ में ना आई बात तेरी। न्यू तेरे आगे रोणा पड़ गया। हाँ। तू बाळकपण का यारी। राजा रोड ने छळ करके मेरी खोस लई बणजारी। हैं? यो किसी बात हुई, राजा रोड ने छळ करके तेरी खोस ली बणजारी? हाँ। तेरी बहू ही खोस ली? हाँ। तू कसूता आदमी भाई, तेरी कोई गलती रही होगी? ना। बिना गलती खोस ली? उस राजा रोड ने प्यारा बण के दावत एक दई थी। बणजारी भी मेरी गैल में दावत खाण गई थी। ए बणजारी भी मेरी गैल में दावत खाण गई थी। सोना चांदी तोल बराबर वा मन्नै मोल लई थी। ओए सोना चांदी तोल बराबर वा मन्नै मोल लई थी। 15-16 साल उम्र की सोरठ हूर नई थी। ओए 15-16 साल उम्र की सोरठ हूर नई थी। सोना चांदी तोल के सब किमे बेच बाच के हाँ। मैं मोल लाया था। अच्छा। 15-16 साल की छोरी। हाँ, हाँ। बहुत सुंदर। राजा रोड ने प्यारा बण के दावत एक दई, बणजारी भी मेरी गैल में दावत खाण गई। अर फेर जो चाला होया ना, हैं। बहुत भुंडा काम होया। के होया फेर? अरे हम तहा दिए, भगा दिए। हम तहा दिए वा घाली कोन्या। हम तहा दिए वा घाली कोन्या। घरां राख ली प्यारी। राजा रोड ने छल करके मेरी खोस लई बणजारी। राजा रोड ने छल करके मेरी खोस लई बणजारी। भाई, एक बात तने गलत करी। के? मोल तू बहू लेके आया। हाँ। आजकल बिहार, यूपी बिहार ते, झारखंड ते मोल लेके आवे, ये डटे हैं? महीने दो महीने लगा भाग जाए। ना, ना। और तू भी मोल लेके आया, सोना चांदी में जो तेरी गैल आगी, वो राजा का देखकर होगी, होगी। ना, ना, ना। तो? उसने भीतर कैद करके अर हम भगा दिए। बिना बात ही तेरी बहू खोस ली। भाई, उसका दिल आ गया। देख नाना, गलत बात, तेरी गलती रही होगी नी। बिना बात दिखा म्हारी कोई बहू ना खोसे। भाई, मेरी गलती, मैंने दोस्ती में यकीन करया अर मेरा यकीन यार ने तोड़ दिया। तू उसने लेके ही क्यों गया? उसने दावत दी थी, जन्मदिन के था, जन्मदिन सै मेरा। तो तू एकला खा लेता दावत, उसने गुलगुले खुआने जरूरी थे? न्यू बोल्या, भाभी ने लेके आइए। है तो मेरे यार, खुसवा ली। अब बैठ जा, कुर्सी पा जा। हो। तेरे आगे रो रो के अंग टूट लिया गामा, जे राजा ते करूं लड़ाई, नहीं लड़न का सहामा। ओ जे राजा ते करूं लड़ाई, नहीं लड़न का सामा। बहुत बड़ी बात कह रहा हूं, तू भी मेरा दोस्त है और वो नकली भी मेरा दोस्त है। पलटन फौज रिसाले चाहिए, काम नहीं देना माँ। और मेरे भाई, हाँ। तू मेरे लेखे किरसन सै और मैं तेरा यार सुदामा। ओ तू मेरे लेखे किरसन सै, मैं तेरा यार सुदामा। इब तेरे सेती अर्ज करूं सूं, तेरे सेती अर्ज करूं सूं, लाज राख ले म्हारी। राजा रोड़ ने छळ करके मेरी खोसली बणजारी। राजा रोड़ ने छळ करके मेरी खोसली बणजारी। भाई बणजारे, बात सुन मेरी। हाँ। राजा मैं भी हूँ, राजा रोड़ भी है, लेकिन वो राजा मेरे तै बड़ा है, उसके पास 1 लाख सैनिक हैं। हाँ। मेरे धोरै 25,000 हैं। तो डर गया? अर डरया कोन्या, तोप है उधर, 1 मिनट में लगा कर मेरे 25 इतना सी भी बेचारा। अरे तू मेरे लेखे किरसन, मैं तेरा यार सुदामा, यार की गेल यार ना मरे तो के यारी? तो यार बणजारे, मैं तो मर जाऊंगा, मेरी प्रजा ने क्यों? एकला कोशिश करके देख ले एक बार, ना हो तो फिर मन्ने बताइए। मन्ने करी कोशिश। के कोशिश करी? कई कोशिश करी। के के करी? कई दिन ताई खटका नगरी ते, कई दिन ताई खटका नगरी ते जंग झोंके चाल्या आया। राजा आगे न पार बसाई, रोके चाल्या आया। ए राजा आगे न पार बसाई, रोके चाल्या आया। अपनी गलती अपने हाथ्यां खो के चाल्या आया। हट के फिर न दई दिखाई, टोह के चाल्या आया। ए हट के फिर न दई दिखाई, टोह के चाल्या आया। मैं आधीन दास चरणों का, मैं आधीन दास चरणों का, तेरा भरोसा भारी। राजा रोड़ ने छळ करके मेरी खोसली बणजारी। राजा रोड़ ने छळ करके मेरी खोसली बणजारी। सीधे सीधे। हे मेरा भगवान, हे मेरे भगवान, अरे मेरी बहू ने लिया, तू कैसा राजा है रे? तू ला नहीं सकता मेरी बहू ने? मैं ले तो आऊं भाई, पर मैं न्यू क्यों दुखी हो हूँ? भी तन्ने वा मोल लेके आया था, नहीं दुआ दूंगा मोल, छोड़ ना मेरे यार, क्यों बिना बात घणे माणस मरेंगे लड़ाई में, कदे फायदा नहीं होया करता। तने इतिहास पढ़े है? पढ़े हैं। अपनी बहू के कारण, बीर के कारण जो भी रोया, हाँ। और उसके यार ने उसकी मदद करी, उनके किस्से नहीं सुने तने? लुगाई कारण कोई भी रोया ना मेरे यार, तू रोवे है बस। सुन मेरी बात। हाँ। सुन लो जी, कौन कौन रोया? कौन कौन? बीर के कारण रोया था, बीर के कारण रोया था वो सुग्रीव बिचारा, वो सुग्रीव बिचारा। हंगे तै बलि ने बहू खोस ली, दशरथ सुत नै मारया। हंगे तै बलि ने बहू खोस ली, दशरथ सुत नै मारा। आई याद। सुग्रीव की पत्नी रूमा, उसके भाई बलि ने खोस ली। हाँ। रामचंद्र ने मारा कि नहीं मारा? मारा था। रामचंद्र बन जा, अर ना तो वो बन जा। के बन जाऊं? द्रौपदी छेड़ी कीचक नै रे। द्रौपदी छेड़ी कीचक नै। भीम बलि ललकारा। तू भी उनकी तरियां बन के कष्ट मेट दे रै म्हारा। ओ तू भी उनकी तरियां बन के कष्ट मेट दे म्हारा। ना तो लख्मीचंद मरण नै हो रहा। लख्मीचंद मरण नै हो रहा। काट मेरी बीमारी। राजा रोड़ नै छल करके मेरी पूछ लई बणजारी। राजा रोड़ नै छल करके मेरी पूछ लई बणजारी। राजा रोड़ नै छल करके तेरी खोस लई बणजारी। ओए राजा रोड़ नै छल करके मेरी खोस लई बणजारी। बढ़िया लगा, रोना पड़ गया बालकपण का यारी, राजा रोड़ नै छल करके मेरी खोस ली बणजारी। Thank you बेटा। अब राजा खंगार कहता है कि राजा रोड़ बहुत ताकतवर है, ताकत से नहीं, दिमाग से काम लेना। राजा खंगार का एक भाणजा होता है जिसका नाम था बीजा। बीजा बहुत चालाक लड़का था। बीजा को बुला के बीजा की ड्यूटी लगाई कि सोरठ को छुटा के तू लावेगा। भाणजा बीजा भेष बदल के सपेरे का राजा रोड़ की नगरी में बीन बजाता है। बीन इतनी सुथरी बजाई कि जो सिपाही थे उन्होंने देख लिया और सिपाहियों ने अंदाजा लगाया कि इस कलाकार को लेकर के राजा रोड़ की सभा में चलेंगे, ये प्रजा को खुश कराए तो राजा को भी खुश करेगा। नकली बन के बीजा, सपेरा बन के राजा रोड़ के दरबार में चला गया। इतनी बढ़िया बीन बजाता है कि राजा रोड़ की जो घरवाली दूसरी थी, एक और घरवाली थी जो लको के रखा था, वो भी मंत्रमुग्ध, पूरा दरबार मंत्रमुग्ध। और राजा रोड़ बड़ा खुश हो जाता है। राजा रोड़ बोल्या कि भाई सपेले, इनाम मांग, और जो तू इनाम में मांगेगा मैं तन्ने दे दूंगा। ए राजा रोड़। सपेले। आपको मेरी बीन कैसी लगी? जुल्म कर दिया, और जुल्म भी इतना कर दिया, अक मैं तेरी बीन ते इतना खुश हो गया। वो गाना सुना नू, सपेले बीन बजाई हो, चालूंगी तेरी गैल। हाँ। लुगाई कोन्या नी गैल हो लेता। मेरी बात सुन ले। भाई राजा साहब। हाँ। हम बहुत गरीब आदमी हैं, मांग मांग के बीन बजा के पेट भरते हैं। बिल्कुल। और आज तो जैसे मुझे खजाना मिल गया हो, लगता है आज पूरी कष्ट कमाई आज पूरी कर देगा। तेरी कष्ट और तेरी गरीबी दोनों दूर कर दूंगा, आज इतना खुश हो गया। जो मैं चाहता हूँ दे देगा? दे दूंगा। वचन दे दे। बाद में दूंगा। पक्की बात है? ए दरबारां में तन्ने रे सपेले, ए रे दरबारां में तन्ने रे सपेले, खूब करया सै काम भाई। जय हो राजा की जय हो। अरे इच्छा पूरी ए कर दूं तेरी, चल मांग ले इनाम भाई। अरे दरबारां में तन्ने सपेले, खूब करया सै काम भाई। इच्छा पूरी कर दूंगा, चल मांग ले इनाम भाई। दरबारां में तन्ने सपेले, खूब करया सै काम भाई। इच्छा पूरी कर दूं तेरी, मांग ले इनाम भाई। आनंद में महफिल भरी तन्ने सै, ओए होए। बीन सुणाई खरी तन्ने सै। अरे बीन सुणाई तन्ने खरी सै। अरे जितनी मेहनत करी रे तन्ने सै, जितनी मेहनत करी तन्ने सै, पूरे दूंगा दाम भाई। इच्छा पूरी कर दूं तेरी, मांग ले इनाम भाई। दरबारां में तन्ने सपेले, खूब पूरी कर दूंगा, तू मांग ले दाम भाई। क्या कहा राजा साहब? आनंदमय महफिल भरी तने से, बीन सुनाई खरी तने से। हाँ। जितनी मेहनत करी तने से, पूरे दूंगा दाम भाई। इच्छा पूरी कर दूंगा, मांग ले इनाम भाई। राजा साहब। हाँ। छोटा मुंह बड़ी बात, क्या मांगू, कुछ समझ में नहीं आ रहा। जो जी म्ह आवै मांग। हम देश में करते रहे कमाई, अरे के घट गया जो बीन बजाई। के घट गया जो बीन बजाई। एक काम चाहता हूँ। के? इनाम न चाहिए मित्रताई। इनाम न चाहिए मित्रताई। इनाम न चाहिए, क्या चाहिए? इनाम न चाहिए, इनाम न चाहिए मित्रताई। करूंगा सरेआम भाई, इच्छा पूरी कर दूंगा, मांग ले इनाम भाई। दरबारां में तन्ने से पहले तू करा से काम भाई, इच्छा पूरी कर दूंगा रे, मांग ले इनाम भाई। अरे सुन के खुशी भारी होगी, होगी। बात जगत ते न्यारी होगी। राजा, मैं चाहता हूं कि मैं आपका दोस्त बन जाऊं। सुन ले, बात जगत ते न्यारी होगी। दोस्त बनेगा? हाँ। चल तेरी म्हारी यारी होगी। तेरी म्हारी यारी होगी। अरे तेरी म्हारी यारी होगी, बीच में सराम भाई, इच्छा पूरी कर दूंगा, मांग ले इनाम भाई। दरबारां में तने से पहले तू करा से काम भाई, इच्छा पूरी कर दूंगा रे, मांग ले इनाम भाई। तपेले, तेरा मैं दोस्त बन गया, तने कदे भी तने अपने दोस्त की जरूरत हो, और अब भी मैं तो न्यू कहूँ, कुछ मांग ले मेरे यार। दोस्त तो मैं बन गया, और कुछ चाहिए तो मांग ले। दोस्ती पक्की? पक्की। तीन वचन दे। एक, दो, तीन। मुझे कहते हुए डर लग रहा है, कदे तू मन्ने मरवा दे। गा के बताओगा तो मैं नहीं डरूंगा। वचन का पक्का? पक्का। एक चीज मांगना चाहता हूँ। मांग। सोच ले। सोच लिया, दे दूंगा मेरे यार। इतनी बढ़िया तने बीन बजाई, मेरे कानों में अब तक वो शहद की तरह घुल रही है। आड़े सुन रे नर और नारी, ओए होए। मन्ने दे दे जो तेरे धोरे सोरठ नारी। मन्ने दे दे तू सोरठ नारी। तेरे मैं भेंट में दे दूंगा आरी। देख ले। बावली बूच, उसके ऊपर तो ये सारा कांड कर दिया। भाई। हाँ। देख ले दोस्ती, दोस्त तू खैर बणजारे का भी ना रहा, लेकिन इब सभा देखे है, उस दिन तो तने बणजारा अड़झा लिया एकले ने, लेकिन आज इस सभा के बीच जरा मुकर के तो दिखा। तेरे ही चक्कर में मैंने तुझे फंसा दिया तेरे जाल में। मन्ने दे दे मेरी सोरठ प्यारी। मन्ने दे दे तू सोरठ प्यारी। ले तेरी काट देऊं बीमारी, जा ले जा तू तेरी सोरठ प्यारी। बस जोरदार ताली बजाओ, जोरदार ताली। और दादा ने के कही फिर? के? अरे लख्मी चंद खिला फूल चमन का, ओए होए। आज मन्ने मेली मिल गया मन का। आज मन्ने मेली मिल गया मन का। अरे भूखा कोन्या मैं माया धन का, भूखा कोन्या मैं माया धन का। जा सोरठ ले जा इनाम भाई, इच्छा पूरी कर दूंगा, चल मांग ले इनाम भाई। दरबारां में तने सपेले मुकरा से काम भाई, इच्छा पूरी कर दूंगा, चल मांग ले इनाम भाई। वचन भरवा के सोरठ को लेके आ जाता है बीजा। राजा खंगार को सौंप दिया बीजा को, और बणजारे को कहा कि बणजारे, ले, तेरी सोरठ प्यारी तुझे छुटवा के लाके दे दी। अब वो बणजारा सोचता है अपने मन में कि ये इतनी सुथरी है, तेरे लायक कोन्या, या काल ने फिर किते और दूसरा सांग रचेगी। राजा खंगार को कहता है बणजारा कि राजा साहब, आपका भाणजा इतना चालाक चतुर है कि वो इसको आंच भी नहीं आने देगा, और मैं इनाम में इस सोरठ को बीजा को सूप तो दोनों का ब्याह करवा दा। बोलो गौ माता की।